श्रीपरमात्मने नमः श्रीमद्भगवद्गीता अथ दशमोऽध्यायः श्रीभगवानुवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमौ वचः यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामिहितकाम्यया श्लोककु मदलु श्रीभगवानुवाच भूय एव महाबाहो ಮೊದಲನೇ ಚರಣ ತುಂಬ ಸರಳವಾಗಿ ಯಾವುದೇ ಆಘಾತ ಇಲ್ಲ ರಸ್ವ ದೀರ್ಘಗಳ ಮೇಲೆ ಗಮನ ಭೂಯ ಭೂ ಮಹಾಪ್ರಾಣ ದೀರ್ಘದೊಂದಿಗೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಭೂಯ ಏವ ಮಹಾಬಾಹೋ ಶೃಣು ಮೇ ಪರಮೌ ವಚ ಶೃಣು ಮೇ ಪರಮೌ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ನಾಸಿಕಾವುವ ರೀತಿ ಪರಮೌ ವಚಃ ಯತ್ತೇಹಂ ಪ್ರೀಯ ಮಾಣಾಯ ಇಲ್ಲಿ ಪ್ರಿಯಮಾಣಾಯ ಅಂತ ಇಲ್ಲ ಪ್ರಿಯ ಪ್ರೀ ದೀರ್ಘ ಬರಬೇಕು ಪ್ರಿಯ ವಕ್ಷ್ಯಾಮಿ ಕ್ಷ ಮತ್ತೆ ಯ ಸೇರಿ ವಕ್ಷಿಯಾಮಿ ಹಿತಕಾಮ್ಯಯ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ श्रीभगवानुवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमौ वचः यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया न मे प्रभवन्न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः न मे नमे न मे न मे अन्त बेड नरस्व मे दीर्घ बरु न मे ವಿದುಸ್ಸುರಗಣಾಫ್ ವಿದು ನಂತರ ವಿಸರ್ಗದ ಅರ್ಧಸ ಮುಂದಿನ ಸುರಗಣಾ ಒಟ್ಟಿಗೆ ವಿದುಸ್ಸುರಗಣಾಫ್ ಪ್ರಭವ ಪ್ರಭವನ್ ಪ್ರಭವನ್ನ ಮಹರ್ಷಯಃ ಮಹರ್ಷಯ ಶಬ್ದದಲ್ಲಿ ಶ ಬಂದಿದೆ ಪ್ರಭವನ್ ನಮಹರ್ಷಯ अहमादिर्हि <Sess> देवानाम् अहमादिर्हि अहमादिर्हि अर्धरकर मुन्देरस्वहि अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः महर्षीणां च महर्षीणा ಮೂರ್ಧನ್ಯ ಶ ಈ ಕಾರದೊಂದಿಗೆ ದೀರ್ಘಣ ದೀರ್ಘ ಬಂದು ನಂತರ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಮಹರ್ಷೀಣ ಸರ್ವಶಃ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ ನಮೇ ವಿದುಸ್ಸುರಗಣಾ ಪ್ರಭವನ್ನ ಮಹರ್ಷಯ अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः यो मामजमनादिं च लोकमहेश्वरम् असम्मूढः समर्त्येषु सर्वपापैः प्रमुच्यते यो मां जमनादिं च यो माम मपूर्ति मामजमनादिं च चरणदकोनिगे च यो मां च ವೇತ್ತಿಲೋಕ ಮಹೇಶ್ವರಂ ವೇತ್ತಿ ತೋಕೆ ತೋದ್ವತ್ತು ವೇತ್ತಿಲೋಕ ಮಹೇಶ್ವರಂ ಅಸಮೂಢ ಸರ್ತ್ಯು ಮರ್ತಿಯು ಮಾನಂತರ ಅರ್ಧರಕರ ಮುಂದೆ ಸಂಯುಕ್ತಕ್ಷರ ಅರ್ಧತ ಪೂರ್ತಿಯೇ ಬಂದಿದೆ ಮರ್ತ್ಯೇಷು सर्वपापैः प्रमुच्यते सर्वपापैः प्रमुच्यते मुमेले आघात प्रमुच्यते नोडोण पूर्तिश्लोक प्रकार यो मामजमनादिं च वेत्ति लोकमहेश्वरम् असम्मूढः समर्त्येषु सर्वपापैः प्रमुच्यते